राम जी के भइले जनम बाहो रामा, चैत के महीनमा राम जी के भइले जनम बाहो रामा, चैत के महीनमा राम जी के भइले जनम बाहो रामा, चैत के महीनमा किनकर राम के कर बबुआ लछुमन, किनकर राम के कर बबुआ लछुमन, किनकर भरत भुआल हो रामा, राम जी के भइले जनम बाहो रामा, चैत के महीनमा राम जी के भइले जनम बाहो रामा, चैत के महीनमा कौशल्या के राम सुमित्रा के लछुमन, कौशल्या के राम सुमित्रा के लछुमन, के कई के भरत शत्रुघ्न हो रामा, के कई के भरत भुआल हो रामा, चैत के महीनमा राम जी के भइले जनम बाहो रामा, चैत के महीना।